काहे झमकेलू झमका के दांते से ओढ़नी दबा के। भाई इतना सुंदर ये फिल्म के गाना लागल हन हमरा पहिका गाना की मत कह भाई। ए गाना पर ना हम तो पवन भैया के पूरे 100 में ना 110 अंक दे हम, ठीक बा। ओकरा बाद सुनो, ये फिल्म के गाना इतना सुंदर बा भैया, जितना गाना सुनी नु टोटल गाना एकदम मस्त बा भैया, सुपर डुपर हिट बा गाना। मतलब कि गाना के जो चयन कल गल बा फिल्म में, सूर्यवंशम फिल्म में भाई एकदम सोच समझ के कल गल बा भाई, ठीक बा भाई। सुपर डुपर हिट फिल्म बा भाई। ये ट्रेलर हम देखली हाँ सूर्यवंशम फिल्म के, जी हाँ आज ही रिलीज भयल है। पावर स्टार पवन सिंह जी के सूर्यवंशम फिल्म जे बा ओकर ट्रेलर रिलीज भयल बा, जी हाँ आज ही ट्रेलर रिलीज भयल बा। बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा बा ये फिल्म के, जी हाँ। यसी फिल्म के बैनर तले बनल बा फिल्म सूर्यवंशम। भाई फिल्म के तो जितना बड़ाई करी नु भैया तो कम बा, ठीक बा भाई। रउआ लोग जाएं और जाके देखी, ठीक बा। सूर्य म्यूजिक पर बा, जी हाँ ट्रेलर के रिलीज कर दिल गल बा भैया, देखी ठीक बा। और हम बताओ तनी भैया हीरोइन के कहानी तनी बताओ तनी भैया। एमे हीरोइन के नाम रहला पम्मी जी, जी हाँ। अब पम्मी जी के दिल लग जाला पावर स्टार पवन सिंह जी से लग जाला दिल। अब पम्मी जी साली रहलिन, ठीक बा। फिल्म में केकर साली बारी नहीं तो भैया फिल्म में देखला पे पता चली, मैं ट्रेलर में पता चला कि उनका नाम बा पम्मी जी, ठीक बा। पम्मी जी से पावर स्टार पवन सिंह जी के लव अच्छा चले लगा था। आ गाना भैया एकदम सुपर डुपर हिट बा भाई। ये फिल्म के बताई भाई पारिवारिक फिल्म बा, कॉमेडी भी बा फिल्म में, और भाई एक्शन से भरपूर फिल्म बा भाई, एकदम गर्दा। बहुत दिन के बाद ऐसा फिल्म ना रउआ लोग के देखे के मिली। और पावर स्टार पवन सिंह जी जानत बरन कि हमरा भोजपुरी में का सब चलेला। अब देखी कोई नया हीरोइन के मतलब कि फिल्म में लियावल जाला तब कितना हीरो लोग को देखिला, प्रोड्यूसर लोग को देखिला, छोट छोट कपड़ा पहना के आ नचावे लागेला लोग, ठीक बा। मगर में भैया का कहीं हम आस्था सिंह जी के ना मतलब कि ड्रेसअप के हम बताओ तनी, इतना सुंदर लगा था कि मत कहीं भैया, एकदम देसी लड़की लग रही है, ठीक है। आस्था सिंह जी पम्मी जी बहुत सुंदर लग रही है फिल्म में, मतलब कि बहुत अच्छा, मतलब कहीं कोई अश्लील नहीं भाई, ठीक है। एक होता है ना फिल्म में कि थोड़ा बहुत अश्लील दिखा दीजिए, ठीक है, फिल्म हिट कराने के लिए, मगर नहीं, जिसके कंटेंट में भैया दम रहेगा ना वो फिल्म चलेगा, उसको कोई नहीं रोक सकता है। और भाई मार धार के तो मत कहिए, मार धार तो भैया इतना में फिल्म में कुटाई बा मत कहीं, जैसे गोधन ना कुटाला वैसे ही कुटाई हो रहा बा फिल्म में। तो फिल्म भैया बहुत सुंदर फिल्म बा सूर्यवंशम। और डायलॉग्स तो भैया पावर स्टार पवन सिंह जी के नाम के आगे जी लगाओ, ठीक है, नहीं तो मार के थोबड़ा बिगाड़ देंगे। पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म में ये सब डायलॉग रहता है। भाई बहुत सुंदर फिल्म है, मत कहिए भाई। फिल्म का सीन वगैरह ये सब देखे हैं तो मन के अच्छा लगा है, ठीक है। ऐसा फिल्म आएगा तब ना देखिएगा, ये फिल्म ना भैया रिकॉर्ड बनाएगा, भोजपुरी में एगो नया रिकॉर्ड बनाएगा, जी हाँ सूर्यवंशम। पावर स्टार का भी इसमें लुक कोई ज़्यादा हाई फाई नहीं दिखाया गया, ठीक है, एकदम सिंपल में दिखाया गया। और सिंपल में भी पावर स्टार पवन सिंह जी ना साउथ के हीरो को एकदम टक्कर दे रहे हैं, ठीक है, एकदम साउथ के हीरो भी फेल है इनके सामने। तो भाई हम ज़्यादा कुछ ना बोले, ठीक बा। रउआ लोग जाएँ और जाके देखी, ठीक बा। सूर्य म्यूजिक पर भैया के फिल्म के ट्रेलर रिलीज भल बा, रउआ लोग जाएँ और देखिए और प्यार दुलार आशीर्वाद दी, और रिस्पांस बहुत अच्छा मिल रहा बा। आप फिल्म तो आई तो भैया फिर गर्दा हो जाइए। फिल्म के तो गाना सब भैया सुपर डुपर हिट बा, एकदम कहानी तो सुपर डुपर हिट भले बा, गानों सुपर डुपर हिट बा। पता ना कहाँ से ये सब गाना लोग लिया होता लोग भैया, मत कहीं। और हम क्या बताएं भैया, और ये फिल्म के जे प्रोड्यूसर बारन, प्रोड्यूसर निशांत उज्ज्वल जी बारन प्रोड्यूसर, जी हाँ ये फिल्म के। और म्यूजिक बटे रजनीश मिश्रा जी के म्यूजिक बा। और क्या कहीं भैया बहुत वो ये फिल्म के राइटर लोग जो बानू गीतकार लोग, रोशन सिंह विश्वास जी बारन, विजय चौहान जी बारन, ठीक बा। तो भाई इतना बढ़िया बढ़िया राइटर लोग बा। ई राइटर लोग के रहते हुए फिल्म में गाना खराब जा सकेला, एकदम चुन के नु लिखाल बा, एक एक शब्द पर ध्यान दे के लिखाल बा भैया। गाना घर में बाजी, ठीक बा, कहीं भी बजे भैया फिल्म के गाना नु तो सीना ठोक के बजी बा, देखिए एकदम गर्दा छूट जाइए फिल्म से। तो भाई फिर मिलता नहीं, नया ब्लॉग से मिलता नहीं, नया वीडियो मिलता नहीं। अगर हमारे मुँह से कुछ अपशब्द निकल गल हो तो अपन छोटका भाई समझ के भैया माफ कर दी हो, छोटका भाई बनी, ठीक बा। और तनी ध्यान दा भाई लोग, तनी ललका वाला बटमो दबा के तनी हल्का कर दा हमरा के ना, चैनलवा के तनी हमारा मुँह से कुछ अपशब्द निकल गई तो माफ कर दिया भैया, ठीक बा। फिर मिलता नया ब्लॉग सुनता नहीं। जय श्री राम, जय हो भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय हो पावर स्टार।